वालेकुम मुफ्ती साहब څنګه ښه برابر یې تاسو په کوم د زکات فرق زکات برکه د مال چې حسابي دکان کیږي د دې د مثال تور بل ځای چې اغسته یو شی زما اغسته د مثال تور پر 100 روپۍ باندې او خرڅوم زه په 120 یا په 150 باندې نو وسه زکات کې به د 150 روپۍ ځا حساب ما وکنه د اصل کوم چې ما اغسته ده دغه به حسابو یې باندې د غوښنې متوجه वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुह। तिजारती माल की ज़कात अदा करने में कीमत खरीद का एतबार नहीं है बल्कि कीमत फ़रोख्त का एतबार है। मतलब यह है कि ज़कात निकालते वक्त बाज़ार में सामान को फ़रोख्त करने की जो कीमत है उसी कीमत से ज़कात अदा करना ज़रूरी है।